वाहन चालक मन बर बनाए गे केंद्र सरकार के नवा नियम के खिलाफ राजनांदगांव म घलो होइस प्रदर्शन। 2 दिन बर यात्री मन होवत हे हलाकान परेशान। सड़क दुर्घटना के कानून में बदलाव के बाद एखर से नाराज ट्रक और बस ड्राइवर मन आज प्रदेश के अलग-अलग जिला में हड़ताल करिन। उहें, राजनांदगांव जिला में भी ए कानून के विरोध में लगातार बस और ट्रक चालक मन धरना प्रदर्शन करिन। चालक मन के कहना है कि उनकर हड़ताल से यातायात और परिवहन व्यवस्था पूरी तरह से ठप हो गए हे। संगे संग पेट्रोल पंप में लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे। चालक संघ के कहना है कि सड़क हादसा में कोई भी व्यक्ति के मृत्यु होए के स्थिति में ड्राइवर ऊपर जो जिम्मेदारी लादे गे हे, ओखर से ड्राइवर मन के भविष्य खतरा में पड़ सकत हे। संगे संग जोन जुर्माना के राशि हे, ओहू ड्राइवर मन के सीमा से बाहर हे। एखर सेती सरकार ला ए कानून ऊपर नवा सिरा से विचार करना चाहिए। ड्राइवर मन के कहना है कि केंद्र सरकार के कानून से ओमन के जो नाराजगी हे, वो तभे दूर होही जब कानून ला पूरा तरह से वापस ले जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।